जी, मेरा तो सै पाँच आदमियां का बहुत। सैनी, एक काम कर लेंगे, जो अपना आला उलाणा अपना घरां जिमा देंगे उनने, ठीक सै ना? ठीक सै जी, जिस तरह ये कहवैं उस तरह मान लो, और के करोगे? ना, ठीक सै। गरीब आदमी सै बेचारा। हाँ, बालक सै, माँ भी कोनी ना छोरी का ना भाई, धर्म होगा। ठीक सै चौधरी साहब, कोई बात कोनी। ठीक है जी। ठीक है। अच्छा जी। मनदीप, जा कर ले काम भाई तू। ठीक सै जी, अपना छोरा लपेट्या जागा। और रिश्ते सैं भी कड़े वे, रिश्ते वाली समस्या हो रही है। हाँ, या तो सही। है ना? पर अपन के करना है, पार्टी करांगे जब गांव वाले ने उसमें जिमा देंगे। और अपना कह देंगे भाई गरीब घर सै, हाँ। बरात में ना ले जाए जाओ। और बरात में हूँ भी कोई उड़ै दारू पिए पड़्या पावा को क्यों करे नाचेगा, सारे ढाल गया भाई है, है ना? चल, यो तो काम सुथरा हो गया। ठीक सै। बड़े बैठे पार ना पड़े। तैयारी कर ले ब्याह की छोरे की, सुन गी? तैयारी मन्ने के करनी है? क्यों? किमे टूम टाम लेणी सै बहू की, लत्ता कपड़ा लेणा है। मेरी बात सुन, गैल चालणा पड़ेगा, मन्ने कोनी बेरा ना क्या है का भी। तो गेल ले जाएगा जब चालूंगी, अकड़ धरे धरे चले जाएगा मन्ने। तो फिर किमे सूट साट कोनी बदलना, इसे में चाल लेगी? ना, मैं तो इसे में चालूंगी, चल। बोले खड़ा खड़ा। चल भाई, हमने की है। यार, आयुष इब ताईं कोनी आया। फोन करना। बना है के? एक गिलास पानी लेइए। ले आऊं जी। लो जी। ले। और जी तो लाग रहा होगा? हाँ जी, क्यों ना लागेगा, इतने बढ़िया माँ बाप मिल गए। पीछे भी मेरे माँ ना थी, और इब तो नू है, माँ भी बढ़िया तरियां राखै है मन्ने। ठीक सै, तो ये सारे घर की जिम्मेदारी तेरे पे है। ठीक सै स्याणा, मैं ना तो और कौन संभालेगी? हाँ, ठीक सै, मैं किमे काम जाके आऊँ, हैं? नू कहूँ थी, रोटी सेक राखी मैंने, रोटी खा लेते एक बार। ठीक सै, खा ले, खा जा। हाँ, खा ले। हाँ, कल आऊँगी मिलण, तो आ नहीं सकूँ। आए मोनिका। हाँ माँ। बेटा, सारा दिन इस फोन में लागी रह, तू काम भी कर लिया कर किमे। माँ, एक तो मेरा सिर में दर्द है, ठाडी ना बोले, ठीक है? और दूसरा, मेरे बाबू का फोन आ रहा था, वो भी पूछ के करूँ के? हाय, तेरा बाबू जमा ए फुर्सत में बैठा रह सै के, जो सारा दिन फोन में लाए रख? तन्ने कै दिन हो गए आई ने, उसे दिन की फोन पर लागी रह है तू। इब बेटी ते बात करण ताईं वो फुर्सत देखेगा? बेटा, कदे म्हारे ते भी बात करवा दिया कर फिर, हम के चौधरण कोन्या उसकी? माँ, मेरे ते बात कर ले सै ना, वो ही बहुत है। और मैं थमने बता दूँ के बात करी है। ठीक सै, तो ये बात कर ली ना, काम कर ले खड़ी होकर। मेरे सिर में दर्द हो रहा है, एक गोली ला के दे दे मन्ने, सिर पर चढ़ी जा रही। करड़ा काम सै बेबे तेरा तो, मन्ने तो न्यू तो ब्याह करया था, मेरी आ संग ना रहंदी। ब्याह करया था ना, तो मैं खुद भाज के ना आई, ठीक? भाजन का तो कोई जिक्र है कोनी, यो जिक्र कड़े ते ली आई तू? ठीक सै माँ, मेरे सिर में दर्द ना कर, पहले सिर में दर्द हो रहा है, आ संग कोन्या मेरी। ठीक सै, लोट जा, मैं ले आऊँ दवाई। बोलदा ही सर पावा है तू तो बेबे। और एक कप चाय का और दे दी मन्ने। हेलो, के यार उसकी माँ थी, सुबह उठती काम की लाग है, पूरा दिन ना पड़्या है। मेरे बाबू ने मेरे कर्म फोड़ दिए, तेरे तै कही थी मन्ने ब्याह कर ले। ठीक सै, इब तू भी दिमाग खराब ना करे मेरा, आ जाऊंगी मिलण। ठीक सै, टाइम सिर आऊंगी देख के। ठीक है। के करण लाग? बकरियां के बातें लाऊं सूं। बकरियां बातें लाए तो एक में चाय पानी ना बनाइए। चाय बनाऊं सूं। उ तेरे बहू ने भी कर रख्या ऑर्डर, लाडली ने। बहू ने ऑर्डर कर रख्या है? हाँ। बहू कौन बनावे है? पी लिए, प्या देगी तन्ने भी बस अंदर बना कन। न्यू क्यूकर बोल रहा है, के बात होगी? बात के होती, छोरा के चा चढ़ रहे थे ब्याह करण के, बहू किसी भी ना आई म्हारे तो। मेरी बात सुनिए, बालक सै, कह सुन के ना अपना लखन ला ले। कौन समझ में बालक के में काम? के लखन ला ले, जब आगे तागा जवाब देवे। समझा ले, बालक ने समझाया करे। ये आदमियां की बात न्यूए हो सै, लुगाई भुंडी लागण लाग जा सै फिर। मैं के भुंडी सिखाऊं हूँ उसने? फिर सिखाण की बात तो मैं कोनी कहंदा तन्नै, फिर मैं न्यू कहूँ समझा ले बाळक नै, जो किमे नहीं समझ में आवै तो। के बात होगी? बात के होगी, फोन पर बात लाग रही थी करण नै। मैं गई थी, मखा बेटी काम कर ले किमे उठ के, मेरी आसंग सी कोन्या। हाँ। न्यू बोली, मेरे सर में दर्द ना करे। फोन किसका आ रहा था? के बेरा, न्यू बोली, मेरा बाबू का फोन सै, सारा दिन फोन पर लागी रह है, अर बूझ ली हूँ, तो न्यू कह दे मेरा बाबू का फोन था। वो बाबू जमा खाली ए बैठा रह सै के, हैं? ले चौधरी तै मैं बात कर लूंगा, अक्सर ही फोन पे के धरे है। हाँ, इसा चौधरी, चौधरी आप इसा ए, म्हारा मुंड मार दिया, उन्नै तो दे दिए धक्के। एक बात और है स्याणी। वो चौधरी कै या छोरी थी, और तो भी बाळक बुळक सै कोनी ना, और कर भी लेंदा हो बात, इसी कोए बात कोनी ना। फिर इसी के बात करै, साल हो गया इब तो ब्याह नै, इसे जमा ए सारी बार नया नया बाळक ही होया करै भाई, जी ना लागै। नहीं, या तो बात भी ठीक सै, मैं करूंगा उसतै बात, ठीक सै ना? ठीक सै, कर लिए। एक काम कर ले, तू चाय घूंट बना ले, इतने मैं डांगरां नै संभाल आऊं। संभाल आ जाके, जा। और के? मेरा खून पीणा थमनै सारयां नै। पहले बाप बेटा थम पिया करदे, इब या तीसरी और आगी। घणी बड़ बड़ ना करया कर, काम कर लिया कर। जा ना गने। बड़ बड़ ना करया कर, और थारा जी जवा से न रोऊंगी आड़ै। हाँ मोनिका। हाँ माँ। बेटा, के ज्ञान है तेरे? माँ, ज्ञान तो के था, आराम ही ना हो रहा मेरा तो। आराम कोनी होया? ले तो मैं मनदीप धोरै फोन करूँ, देखां, फोन दे मन्नै। ना माँ, उसनै क्यों दुखी करो हो? के बात है बेटी, दिखा लिया होगा तन्नै डॉक्टर कै? ना, दिखा तो मैं आप आऊंगी। और न्यू कहूँ थी, मेरे बाबू का घर भी लवै ही लागै है, तो मेरा फेटण का मन कर रहा था, मैं फेट भी आऊंगी। बेटा, तू एकली क्यूकर जागी? ए माँ, चिंता ना करे, मैं आप चली जाऊंगी। मनदीप नै बुला द्यूँ सूं, अर वो गेल्या चल्या जागा, दवाई भी दिवा ल्यावैगा अर तन्नै मिला भी ल्यावैगा। उसनै दुखी ना करो, मैं चली जाऊंगी आप। ठीक सै बेटी, फिर मनदीप नै लेण भेज द्यूँगी मैं, हाँ, शाम हाँ, लेण भेज दियो। ठीक सै। ठीक माँ। ठीक सै तो बेटी, ले हो ले त्यार, चली जाइए, हाँ। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, आप बताओ। बढ़िया जी। और मींह पाणी? बस ठीक है जी, मींह पाणी भी। चौधरी राजी हैं? सब राजी हैं। चलो। बेटा मोनिका। हाँ बाबू। चाले बेटा बेटी खातर। ले आऊँ हूँ। और आप बताओ। बस ठीक ठाक। ले बाबू। दे बेटा, बेटी नै चा दे। कुकर आड़ा है बेटा? जी, लेण आया था, माँ की आसंग कोनी। अच्छा। कह दे एक बार तैयार हो जाओगी, मन्नै फिर ड्यूटी पे जाणा है। मोनिका बेटा। हाँ बाबू। बेटे तैयार हो ले, बेटे वो आ रहा लेण खातर, ड्यूटी पे जाएगा फिर। बाबू, मैं कोनी जाणा चाहूँ। के बात हुई बेटा? बाबू, इसकी माँ मेरी गैल सारी हाण कलेश राखै है और पूरा दिन दिमाग खराब कर दे है, मैं कोनी जाऊँ। बेटा, नू नी बोल्या करें, किमे बात सै तो बता। चौधरण अर चौधरी सोने बरगे सैं। बाबू, सोने बरगे तन्नै ही लागै, our new कह्या करै, ढोल दूर के बाजते अच्छे लाग्या करै। 24 घंटा मैं गैल्या रहूं तो मन्नै बेरा मेरी गैल क्यूकर राखै है वा। देख लो जी, किमे बात कोनी। बेटा, कोई बात ना, ये तो तू बेटे गेली जा, चौधरण नै अर चौधरी नै मैं कह दूंगा, आगे कोई बात होगी ना तो मन्नै बता दिए फोन करके। ठीक है मेरी लाडो, ईब तो जा बेटा। ठीक सै बाबू। ठीक है। तू कहवै तो जाऊँ। हाँ, जा बेटा। कोई बात ना बेटा, बाळक बुद्धि है, समझावांगे। ठीक सै बाबू। हाँ बेटा, ले, ले मेरी लाडो। ठीक है। ठीक है जी। ठीक है। ठीक सै बाबू। ठीक है, ठीक है बेटा, आराम तै जाइयो, हैं? हाँ, उठ ले बे, सुती रहोगी के? आगे के बेटा? हाँ। राम राम माँ। राम राम बेटी। नू था। हाँ, के कहा? मेरे तक बार बार बड़ा फोन आवे है कंपनी में तै। अच्छा। और मैं तो जाऊँ हूँ। चा पाणी पी जांदा बेटा, इब तो आया सै इतनी दूर तै। ना, मैं तो जाके उड़ै पी लूंगा, लिया हूँ इसनै। अच्छा। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, यो बैग भीतर धर दूँ मैं। ठीक है बेटी, चा चू बणा ले किमे, आगी है तो। ठीक। जमा ताल लागी रही छोरा कै भी भाजण की। इसी के कंपनी होगी। ले बहू तो आगी। चलो। मोनिका, कोई दिख तो ना रहा, सब जा रहे हैं, कर ले फोन। हेलो, के करो थे? ठीक हूँ। हाँ, ले आया, बाबू नै जल्दी घाल दी मैं। मन्नै ना बेरा, आज रात नै कोई कोन्या, वो भी ड्यूटी पे जा रहा है। हाँ, माँ कीर्तन में रहेगी आज। आज बात चाल। हाँ, 12 बजे सिखा जाइए। हाँ, डोली पीछे है। हाँ, मैं आप आ जाऊंगी, तू मेरी चिंता ना करे। पर तू लुक कै आइए, कदे दिख जा किसे नै। ठीक सै। हाँ, 12 बजे मैं आप मिल जाऊंगी तन्नै। ठीक। एक्शन। सुणो के जी, ये भी गहरी नींद में सुते पड़े हैं। देख ले, सुणते हो तो। के है? वो बहू कोनी घरां, कड़ै गई? हाँ? बहू कोनी घरां। बहू कोनी? हाँ, मैं तो सारा टोह आई। तेरा दिमाग खराब हो रहा, आड़ै हो के देख ले। दिमाग तो तेरा खराब हो रहा, खड़ा होकर देख ले उसनै। खड़ा होकर देख ले। बहू कोनी, ना तो भीतर ना बाहर, किते भी कोनी, रसोई में भी देख आई मैं तो। सारा देख ली? हाँ। ताला पाट दिया भाई बहू तो। एक बै टोह तो ले, फोन ठा के खड़ा हो गया। चौधरी तै बात करूं मैं, कदे उड़ै गई हो। देख ले फोन करके। हेलो। हेलो, हेलो। हाँ, मांगे राम जी, राम राम। राम राम जी, राम राम। मोनिका आई के उरै? ना जी, काल तो गई उरै तै। एक काम करो। हाँ जी। आप फटाफट मेरे धोरै आ जाओ। के बात होगी साहब? बस इसी ए बात सै, उरै आओ, फिर बताऊंगा आपनै। किमे बात भी हुई होगी। एक काम करो, आप टाइम क्यों खराब कर रहे हो? फटाफट आ जाओ ना, मैं कहण रहा आपनै। आओ जी, आओ। चौधरी आवै है। ठीक सै। उड़ै कोनी गई के बहू? उड़ै कोनी गई। तू एक बात बता मन्नै, श्याम नै तेरी किमे कह सुणी बहू गैल? ना, मेरी तो कोई कह सुणी कोनी होई। तो छोरे की होई हो? छोरा काल का जा रहा, आंदा ही नहीं, चल्या गया था वो तो। फिर इसा के चाला होया? के बेरा इब बहू नै के सोच राखी के ना, घर में कोई कोनी ना। छोरे धोरै भी फोन कर दे। छोरे धोरै? हाँ। हेलो, मनदीप है? हाँ बाबू। बेटा, घर आ जा। के बात हुई? किमे बताइए ना छोरे नै, न्यू कह दे बेटा तेरी माँ की आसंग कोनी, आ जा। बेटा, तेरी माँ की आसंग कोनी, तू फटाफट घर आ जा बस। ठीक सै बाबू, आया। स्याणी है तो करड़ा काम कर दिया बहू नै। हमनै तो किमे कही भी कोना बहू ती, हैं? किते जावै थी तो बता के चली जांदी, कित गई सै। बैठ जा। बैठ गया जाना, बेइज्जती वाला काम हो गया ये तो। स्याणी, कितने जोए उठ छोड़े ना। बेरा नी बहू नै के सोच राखी थी। राम राम जी। राम राम। चौधरी आ जा। सुण, तो मुड्ढी ले ले। के बात होगी? के बात होगी जी? सांझ नै ताऊ रोटी पाणी खा के सोए, सवेरे वा मोनिका कोनी पाई घर नै। मोनिका कोनी पाई? हाँ, हमने तो सोचा घरां गई होगी। चौधरी। बेइज्जती होगी जी, गाम में के मुंह दिखावांगे? चौधरी साहब, काला मुंह करवा दिया। काला मुंह तो मेरा हो गया। जी, थारा के हो गया? काला मुंह उसने तो दो दो घरां का करवा दिया। मन्ने या आस तो कोनी थी मेरी बेटी पे। एक बात बताओ। हाँ। आपने छोरी तै बूझ के ब्याह कोनी करया के? चौधरी साहब, बूझी थी मन्नै, लेकिन मन्नै नहीं बेरा था ये इतना बड़ा कदम ठा लेगी। न्यू कह्या करैं बड्डे छोटे आदमी, अक ब्याह पाछै छोरी सुधर जाएगी। इसमें थारी गलती कोन्या, मेरी गलती है। चौधरी साहब, ना तो गलती आपकी ना म्हारी, सबसे बड़ी गलती है उस बहू की। नमस्ते बाबू। हाँ भाई। क्या है माँ कै, क्या है माँ? बेटा, माँ कै के गोली लागै थी, बहू कोन्या घरां, बेरा ना कड़ै गई वा। के बात, थम घरां कोन्या थे? घरां आई थी बेटा, मन्नै तो किमे कही भी कोन्या, ना तेरे बाबू नै, ना मन्नै। बेटा, चौधरी साहब नै मेरे तै सारी बता दी। रो ना, रोण की बात कोनी आ। या बात तो उस बहू नै सोचणी चाहिए थी, आपां क्यों सोचां? ठीक सै, हाँ, इतना जरूर है, म्हारा दो परिवारां नै दाग लगा दिया उसनै। स्याणा, उसनै म्हारे परिवार कै दाग लगा दिया, मेरे बेटे कै तो घणा बड़ा लग गया दाग, मेरा बेटा बोलण जोगा कोनी। बात तो स्याणी तेरी ठीक सै, फिर इन्नै कौन समझावै आजकल के बालकां नै, इनकै समझ में तो कोनी आवै। अर देखणियो, तम भी सुण ल्यो भाई। राम राम जी सारां। राम राम जी। हमारी वीडियो या देख रहे हो आप, तो इस वीडियो में ये दिखाया गया है कि बेटी हो है, उसकै माँ भी नहीं होती। हमारे घर ब्याह के ल्याए हम उसनै, उसनै ना तो म्हारी इज्जत राखी, ना मायका की राखी। तो इसा काम करो, पसंद है तो माँ बाप नै कहो, वो आपकी शादी करे, लेकिन ये भागने से कोई फ़ायदा नहीं होता। दो दो घरां की बेइज्जती हो है इसमें। क्यों? वो तो चली जा है, पिछला कै बहुत बड़ा दाग लाग जा है। वो क्या करे, इंसान मर जा है, उसका नाम नहीं मिटता, नाम कै दाग लागा रह जा है। हम तो सारी बाहणां तै ये हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है कि ऐसा काम कोई ना करो। जय हरियाणा। जय हरियाणा।